अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां जो मेज़बान मेराज हबीब। इमरान खान मुसलसल इहो बयानियो क़ौम साम्हूं रखे पियो त इमरान खान जी हुकूमत खे हटाइण लाइ अमरीका साज़िश कई आहे। अमरीका जे चवण ते हुन जी हुकूमत मुल्क मां ख़त्म कई वई आहे। मरासिले जे बुनियाद ते इमरान खान मुसलसल सियासत करे रहियो आहे। अॼु फ़ौजी तर्जुमान मेजर जनरल बाबर इफ्तिखार अहम प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे, जंहिंमें पीटीआई तरफ़ां कयल दावा खे मुकमल तौर ते रद्द कयो वियो आहे। न सिर्फ़ इहो पर फ़ौजी तर्जुमान पारां इहो बि वाज़िह कयो वियो त फ़ौज न पर इमरान खान मदद घुरी हुई। साफ़ी पारां इहो सवाल कयो वियो त छा अमरीका पाकिस्तान खां अॾियां घुरिया हुआ, जंहिं ते बि फ़ौजी तर्जुमान वाज़िह कयो त अमरीका पाकिस्तान खां अॾियां घुरिया ई न आहिनि ऐं उन बाबति वाज़िह तौर ते इहो चयो वियो त उन वक़्तु जेको इमरान खान जो मौक़िफ़ हो उहो ई फ़ौज जो मौक़िफ़ आहे। अवां जे साम्हूं सॼी सूरत हाल रखंदासीं। सभ खां पहिरियां ॾिसूं था इमरान खान अमरीका जी मुदाख़लत बाबति छा चयो हो, उन जो जवाबु अॼु फ़ौजी तर्जुमान पारां कहिड़ो ॾिनो वियो आहे। पीटीआई मुसलसिल इहो ज़िक्र कंदी रही त उन्हनि खे एस्टेब्लिशमेंट पारां 3 ऑप्शन्स ॾिना विया हुआ। इहो ज़िक्र अॻूणे वज़ीर आज़म इमरान खान पारां बि कयो वियो हो। उन में इमरान खान जो छा चवणो ऐं फ़ौजी तर्जुमान पारां उन बाबति छा चयो अचो त न सिर्फ़ इहो पर पीटीआई इहो बयानियो बि क़ाइमु करण जी कोशिश कई त अमरीका ॾांहुं घुरिया हुआ, जंहिं ते वज़ीर आज़म इमरान खान एब्सोल्युटली नॉट चयो हो ऐं इमरान खान उन वक़्तु अमरीका खे जवाबु ॾिनो हो, जंहिंजे करे अमरीका इमरान खान खां कावड़ियल हो। उन बाबति अॼु फ़ौजी तर्जुमान छा चयो अचो त सूरत हाल वाज़िह थी चुकी आहे। फ़ौजी तर्जुमान वाज़िह कयो आहे त क़ौमी सलामती कमेटी जे इजलास में जेको ख़त रखियो वियो उन में परॾेही मुदाख़लत जो ज़िक्र न हुयो ऐं जेका प्रेस रिलीज़ जारी थी हुई उहा ई हक़ीक़त आहे। उन सां गॾु फ़ौजी तर्जुमान इहो बि वाज़िह कयो त जनरल बाजवा 29 नवंबर ते रिटायर थींदो। हुन पारां का बि एक्सटेंशन बाबति ॻाल्हि ॿोल नाहे कई वई ऐं न ई हू एक्सटेंशन घुरंदो। फ़ौज में का बि डिवीजन नाहे, फ़ौज जमहूरियत सां गॾु आहे, इदारा आज़ादु आहिनि ऐं जेका मुहिम फ़ौज ख़िलाफ़ हलाई पई वञे उन्हनि किरदारनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। अगरि कंहिं वटि मुदाख़लत जा सबूत आहिनि त साम्हूं आंदा वञनि। फ़ौजी तर्जुमान प्रेस कॉन्फ्रेंस में इहो बि वाज़िह कयो त जलसनि में एटमी हथियारनि जो ज़िक्र न करणु घुर्जे, जंहिं बाबति काल्ह इमरान खान पेशावर जलसे में इहो चयो त चोरनि हवाले एटमी हथियार कया विया आहिनि। जंहिं वक़्तु डीजी ISPR ही प्रेस कॉन्फ्रेंस करे रहियो हो त उन वक़्तु इमरान खान जो ट्वीट साम्हूं आयो, जंहिंमें संदसि चवणो त उन जी हुकूमत अमरीकी साज़िश तहत ख़त्म कई वई आहे। प्रेस कॉन्फ्रेंस बाद पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी बि ट्वीट कयो, जंहिंमें संदसि चवणो त डीजी ISPR जी प्रेस कॉन्फ्रेंस जमहूरियत जी ताज़ी हवा जो झोंको आहे। न सिर्फ़ इदारनि पर पाकिस्तानी जे हर पाकिस्तानी जी ज़िम्मेवारी आहे त हू जमहूरियत आइन ऐं कानून जी बालादस्ती जो साथ ॾे। प्रेस कॉन्फ्रेंस बाद मुस्लिम लीग नून जी अॻवान मरियम नवाज़ जो ट्वीट बि साम्हूं आयो, जंहिंमें संदसि चवणो त इहे अॼु तुंहिंजा सभु कूड़ क़ौम जे साम्हूं अची चुका आहिनि। क़ौमी सलामती कमेटी जे इजलास खे सियासी मक़सदनि लाइ इस्तेमालु कयो वियो। अमरीका जे अॾा घुरण बाबति कूड़ ॻाल्हायो वियो ऐं फ़ौज पारां ऑप्शन्स वारी ॻाल्हि बि कूड़ी हुई। ॿिए पासे काल्ह इमरान खान पेशावर में जलसे खे ख़िताब दौरान 1 कलाक ख़िताब कयो। हुन पंहिंजे ख़िताब में किथे बि ज़िक्र न कयो त हुन 3 सालनि 8 महीननि में आख़िर कहिड़ी कारकर्दगी ॾेखारी हुई। मुसलसल इल्ज़ाम हणंदो रहियो। पीटीआई अमरीका मुख़ालिफ़ बयानियो खणी अवाम में निकिरण जो फ़ैसिलो कयो आहे, जेको हिन वक़्तु मुल्क जे लाइ नुक़सानकार साबित थी रहियो आहे ऐं जेका ॻाल्हि पीटीआई करे रही आहे उनखे सभ खां अॻु अपोज़िशन पारां रद्द कयो वियो हो। मुल्क जो अवाम उनखे रद्द करे चुको आहे। अदालतुनि बाबति बि उन ते वाज़िह तौर ते फ़ैसिला अची चुका आहिनि ऐं अॼु फ़ौज बि इहो वाज़िह कयो आहे त अहिड़ी का बि साज़िश थी न हुई। इमरान खान बाबति कुझु साल अॻु यूटर्न जो टर्म इस्तेमालु कयो वियो हो। यूटर्न जो टर्म इमरान खान लाइ इन लाइ इस्तेमालु कयो वियो छो त हू जेको बयानु ॾींदो आहे उन तां पाण ई फिरी वेंदो आहे। हिन वक़्तु जेका मुल्क अंदरि सूरत हाल नज़र अचे पई उन में पीटीआई ख़तरनाक बयानियो खणी अॻिते हले पई। अॼु पीटीआई जे क़ौमी असेंबली मां 153 मेंबरनि पारां इस्तीफ़ा ॾिनी वई आहे। जेका पीटीआई 2 हफ़्ता अॻु 155 मेंबर रखंदड़ हुई उहा 153 ताईं पहुची चुकी आहे ऐं उन सां गॾोगॾु केतिरा ई मेंबर अहिड़ा आहिनि जेके इस्तीफ़ाऊं न पिया ॾियणु चाहिनि। ताज़ो ई ब्लूमबर्ग जी सर्वे साम्हूं आई आहे, जंहिं मूजिबि मुल्क जी 57% आबादी इमरान खान जी हुकूमत वञण सां ख़ुशि थी आहे। हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे, जेको बयानियो पीटीआई खणी अॻिते हले पई ऐं पाक फ़ौज जे इन तर्जुमान जे बयान खां पोइ इमरान खान जे नैरेटिव जी कहिड़ी हैसियत रहंदी, पाण इन सभिनी मामलनि जे हवाले सां प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। डीजी ISPR पारां अॼु जेका प्रेस कॉन्फ्रेंस कई वई आहे उन खां पोइ सूरत हाल पीटीआई जे हवाले सां वाज़िह थी चुकी आहे। जेको बयानियो पीटीआई ॾियण जी कोशिशि करे पई, पाण उन्हनि मामलनि ते ॻाल्हाईंदासीं। असांखे हिन वक़्तु फ़ोन लाइन ते जॉइन कयो आहे मुस्लिम लीग नून जा सीनियर अॻवान आहिनि सेनेटर जनरल क़यूम साहब। वीडियो लिंक ज़रिए मूंसां गॾु मौजूद हैं रज़ाक खत्री साहब और सलमान आबिद साहब। जनरल साहब, मैं आपसे शुरुआत करूंगा। जो पीटीआई की जानिब से बयानिया देने की कोशिश की जा रही थी, क्या आप समझते हैं कि आज की प्रेस कॉन्फ्रेंस के बाद अब मामला क्लियर हो चुका है मुकम्मल तौर पर? देखिए, इससे पहले भी कोई शक नहीं था इसमें
بات یہ ہے کہ کنسپریسیز جو ہوتی ہیں نا یا کسی ملک کے خلاف جو سازش ہوتی ہے وہ سازشی لوگ کبھی بھی ایکسپلین نہیں کرتے، آ کے بتاتے نہیں ہیں کہ ہم آپ کے ملک کے خلاف سازش کر رہے ہیں۔ اس کے اندر کئی لوگ انوالو ہوتے ہیں، کئی چیزیں آ جاتی ہیں۔ یہ تو بڑا کلیئر کٹ تھا کہ ایک امریکن آفیشل آ کے ایمبیسی والوں کو ملا تو ان سے گفتگو ہوتی ہے، جس کی ہر ملک میں ہر جگہ پہ یہ ہوتی ہے، اور اس کی انہوں نے ایک ٹیلی گرام بنا کے ہماری ایمبیسی نے بھیجی ہے جس کے اندر کنسپریسی کا کوئی ذکر نہیں ہے، جو آج DHI نے بتایا کہ یہ کوئی سازش نہیں تھی، اس میں کوئی ہمارا بندہ انوالو نہیں تھا۔ صرف یہ ہے کہ یہ اس ٹیلی گرام میں جو لینگویج ہمارے بندے نے لکھی ہے وہ واقعی قابل اعتراض تھی، اور اس کے اوپر ہمیں احتجاج کرنا چاہیے، اور وہ احتجاج کر دیا گیا۔ تو اس میں تو یہ پہلے بھی کوئی شک نہیں تھا، تو ابھی تو بالکل ہی انہوں نے اس بیانیے پہ بنا کے سارے غدار ہیں، کوئی بندہ محب وطن نہیں، جو بندہ عمران کے خلاف ہے وہ ملک کے خلاف ہے، خدا کا واسطہ ہے۔ اس طرح ملک آگے نہیں چلتے۔ سیاست کرنا ہر بندے کا رائٹ ہے اور اس کو کرنی بھی چاہیے، لیکن اس کا یہ مطلب نہیں کہ آپ یہ کہیں کہ ایٹ آل کاسٹ میں ہی جو ہوں، سب کچھ ہوں، اور اس کے علاوہ نہ آئین ہے، نہ ملک ہے، نہ کسی کی رائے ہے۔ تو یہ چیز ٹھیک نہیں ہے، اس سے بڑی ٹینشن کریٹ ہوئی اور ملک میں یہ کہنا شروع ہو گیا کہ یہ غداروں کے ساتھ ہے۔ آپ کو یاد ہوگا کہ پہلے ان کا بیانیہ تھا کہ یہ کرپٹ ہے اور کرپشن کی یہ سارے اندر ہو جائیں گے، میں کرا کے رکھوں گا، منہ پہ ہاتھ لگا کے بتایا یہ ڈاکو ہے، وہ چور ہے۔ جب وہ لوگوں نے کان نہیں دھرا اور لوگ کہتے ہیں ہماری تو مہنگائی ہمارا سب سے بڑا دشمن ہے، بے روزگاری ہے، ہمارے تو جینا حرام ہو رہا ہے، تو یہ گراف بہت جب ڈاؤن ہو رہا اور ساتھ ہی لو کانفیڈنس بھی ہو گیا، تو اس سے بچنے کے لیے پھر کوئی ایک پانا چاہیے، اور یہ کاغذ ایک ٹیلی گرام اپنے ہی دفتر کی اٹھا کے لہرا کے جو کہ ادھر، اور ابھی اس کے ملکوں بین الاقوامی سطح پہ آپ کے تعلقات بہت زیادہ ٹینس ہو سکتے ہیں۔ یہ تو شکر ہے خدا کا کہ فوری طور پہ امریکہ نے بھی ریجیکٹ کیا کہ ہم نے تو بالکل دیر از نو کوشچن پاکستان کے ساتھ ہمارے دینی نسل کے، اور ہمیں کوئی ذرا برابر بھی شک نہیں ہے کہ امریکہ جو ہے وہ کسی ملک کا بھی ہمدرد ویسے نہیں ہے، اس میں دنیا کے اندر یہ جو آگ لگی ہوئی ہے ان کی وجہ سے ہمارے ساتھ بھی ان کا کوئی رویہ ٹھیک نہیں ہوا، جب استعمال کیا نہیں کیا چھوڑ دیا، لیکن یہ کہ اس کو لنک کر دیں کہ امریکہ کی حکومت کے ساتھ ہمارے اپوزیشن کے وہ لوگ جو محب وطن لوگ ہیں وہ مل کے تو گلزار کو ہٹانا چاہتے تھے یا نور عالم کو ہٹانا چاہتے تھے، کہ یہ جوک ہے، اور ابھی اس کی بالکل اس غبارے سے ہوا نکل گئی ہے، یہ بہت اچھی بات ہے۔ اچھا جنرل صاحب، ساتھ ہی یہ بھی بتائیے گا، آج جو ڈی جی صاحب نے پریس کانفرنس کی، ظاہر ہے مسلم لیگ نون کے حوالے سے بھی ان سے سوال ہوا کہ جلسوں پر نواز شریف صاحب بھی ان کا ذکر کرتے تھے، انہوں نے واضح کر دیا ہے کہ فوج بھی جمہوریت اس ملک میں چاہتی ہے، اور آئینی اداروں کے حوالے سے بھی انہوں نے کہا کہ سب اپنے آئینی دائرہ کار میں رہ کر کام کرتے ہیں اور اس ملک میں کبھی مارشاء اللہ نہیں لگے گا۔ تو آج کی جو پریس کانفرنس تھی، جو صورتحال اب ہمیں واضح نظر آ رہی ہے، یہ کتنی مختلف ہے ماضی سے، جو ماضی پاکستان کے اندر رائے سیاست کے لیے جو فوج پر الزامات لگائے جاتے تھے، اس سے کتنی مختلف آج آپ کو صورتحال لگی ہے؟ دیکھیں یہ بہت اچھی بات ہے، DGI جو ہے وہ ایک ادارے کو ریپریزنٹ کرتا ہے، اور اس ادارے کا میں تو خود ایک پیداوار ہوں، میں گواہ ہوں، میں نے 36-40 سال اس ادارے میں گزارے ہیں، جنگ لڑی ہے، یہ ایک پاکیزہ ادارہ ہے، یہ قوم کا بچے ہیں اس کے اندر، آپ کا، آپ کے بھائیوں کا، ہمارا خون ہے، ہماری قوم کی خوف سے ہماری فوج جنم لیتی ہے، اور یہ ایک بڑا آرگنائزڈ ادارہ ہے۔ آج آپ دیکھیں نا کس ڈسپلن کے ساتھ پریس کانفرنس ہوئی، اور کس ڈسپلن کے ساتھ ٹوٹل سب کو الاؤڈ تھا جو مرضی کوشچن پوچھے، انہوں نے بڑے بڑے کریٹیکل سینسیٹیو کوشچن پوچھے، ڈائریکٹ پوچھے، اور اس کو انہوں نے جواب بڑی دیانتداری کے ساتھ اسٹریٹ کہا کہ جی آپ، ہم بالکل غیر جانبدار ہیں۔ انہوں نے کہا نیوٹرل کا لفظ صحیح معنی نہیں بتاتا، ہم اپولیٹیکل ہے، مطلب یہ ہے کہ ہم پالیٹکس کے اندر ہمارا کوئی رول نہیں ہے، اور یہی بات قائد اعظم محمد علی جناح نے کہی تھی جب وہ اسٹاف کالج میں وزٹ پہ گئے تو کسی آفیسر نے ان کو پولیٹیکل سجیشن دی تو انہوں نے کہا نو، یہ آپ کا کام نہیں ہے، یہ ہمارے اوپر چھوڑیں، تو یہ اچھی بات ہے۔ پھر کسی صحافی نے آج DGI سے کہا کہ آپ نے کہا کہ ہم آج کے بعد جو ہے وہ ایسے پہلے جو تھا وہ نہیں تھا، تو
उन्होंने तो ठीक जवाब दिया कि इससे पहले आप ये देखिए, इस मुल्क में हम माशाल्लाह भी लगे हैं, वो कोई अच्छा काम तो नहीं था, वो तो तारीख के अंदर ब्लैक चैप्टर रकम हुए और उससे मुल्क बहुत पीछे गया। तो जब भी फौज आके आइन को एब्रोगेट करके अंदर आएगी तो फिर ये सकूते ढाका भी ज़ाहिर है उससे सूरत बेहतरी की जानिब जाएगी। रज़ाक साहब अवां ये बहुत अच्छी प्रेस कॉन्फ्रेंस थी। जी रज़ाक साहब अवां ॿुधाए जो जी जनरल साहब ॿुधायो अॼु जेका प्रेस कॉन्फ्रेंस असांजे साम्हूं आई वाज़े तौर ते उन में हिकु पासे त पीटीआई जंहिं मामले ते बयानियूं ठाहिण जी कोशिश करे पई उनखे रद्द कयो वियो। असां ॾिठोसीं एब्सोल्युटली नॉट वारो जेको ज़िक्र बार बार पीटीआई कंदी आहे उनखे रद्द कयो वियो ऐं टियों जेको अहम मामिलो हो त इस्टेब्लिशमेंट इमरान ख़ान वटि आई हुई, इमरान ख़ान जेको ज़िक्र कयो उनखे बि रद्द कयो वियो। पर उन सां गॾोगॾु जेको अॼु जनरली तासुर मिलियो आहे त फ़ौज हाणे जमहूरियत चाहे थी, जमहूरियत में रहंदे आइनी इदारनि खे कमु करणु ॾिनो वेंदो, उन तहत मामलनि खे अॻिते वधणु ॾिनो। अवां कीअं पिया ॾिसो, छा वाकई उन्हनि हल्कनि खे हिन वक़्तु अहसासु थी चुको आहे त हाणे वधीक बर्दाश्त नथो थी सघे ऐं हाणे हल इहो ई आहे त जमहूरी तरीक़े सां अॻिते वधियो वञे? महराज तव्हांजी वॾी महिरबानी। पहिरीं ॻाल्हि इहा त हिकिड़े पाकिस्तान जो सियासी दूरियूं पाकिस्तान जी फौज सां गॾिजी ही जेका डेमोक्रेसी हलाइनि थियूं त उनमें मुंहिंजो ख़्यालु आहे फौज खे त का बि तकलीफ़ न हुजणु घुरिजे ऐं न ई उनखे का परेशानी आहे, छाकाणि त पाकिस्तान में मोहतरमा जी शहादत खां पोइ ही जेको डेमोक्रेटिक प्रोसेस आहे जहिड़ो बि सही, लांझो सही, कमज़ोर सही, पर घटि में घटि हिकिड़ी जेका पॉलिटिकल प्रोसेस आहे, पार्लियामेंट्री प्रोसेस आहे, उहो केॾी महिल घटि केॾी महिल वधि हले थो। इमरान ख़ान मुंहिंजो ख़्यालु आहे पंहिंजी ज़िद ऐं जेको हुनजो हथु आहे उनजे नतीजे में जेका गेम तयारु करे हुनखे ॾिनी वई हुई 2018 में उहा हुन पाण ख़राबु करे छॾी आहे। ऐं अॼोकी जेका प्रेस कॉन्फ्रेंस हुई DGISPR जी हुनजो इन सॼे मामले ते रद्द अमल जो ॾियण जो मुंहिंजो ख़्यालु आहे सबबु बि इहो हो त हुन सम्झो पिए त ही ईंदड़ ॾींहंनि में इमरान ख़ान पोइ वरी घणो किन करे सघे थो, इन जे करे ई सॼी ॻाल्हि खे रोकियो वियो आहे। इहो प्रेस कॉन्फ्रेंस कई इन करे वई आहे त बाक़ी दुनिया खे बि इहो मैसेज वञे त जेको तव्हां हिन सॼे प्रोसेस में अप्रैल वारे में तहरीक अदम एतमाद वारी जेका प्रोसेस हलियो पियो उनमें पाकिस्तान जी फौज के खिलाफ जेका मुनज़िम कंपेन हलाई आहे तहरीक इंसाफ़ उनखे मुंहिंजो ख़्यालु आहे मुंहिंजो ॾियण जो न को कोशिशि कई वई आहे, पर उन्हनि खे इहो तंबीह कई वई आहे त हाणे जेकॾहिं तव्हां इंसान न थींदो त असां ॿियो तरीक़ो इस्तेमालु कंदासीं। हाणे इमरान ख़ान बुनियादी तौर ते कुझु बि न आहे ॿियो वखर खपाइण लाइ। हुनजी हुकूमत पाकिस्तान खे माशी तौर ते जिते बीहारियो आहे उहो तव्हांजे साम्हूं आहे। आम माण्हू जेको आहे उनजी ज़िंदगी माशी ज़िंदगी गुज़रे थी उहा बि अव्हांजे साम्हूं आहे त उन वटि सवाइ मज़हब जे ऐं बैन अवी साज़िश जे चूरनि खपाइण जे ॿी उन वटि ॿी का बि शइ न आहे। तो ही केतिरो वक़्तु हलाए सघे थो इहो त हाणे ॾिसणो पवंदो, पर हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ज़हन में रहणु घुरिजे त 2014 खां पोइ जे अंदाज़ सां असांजी इस्टेब्लिशमेंट उनजे जलसनि जो अरेंज थिए कयो ऐं किरोड़ रुपया जिन ते ख़र्च थिया, हिन दफ़े शायदि उहा सूरत न थिए। इन करे इन भेरे असां ॾिसूं पिया सूरत मुख्तलिफ नजर अचे पे। बिल्कुल दुरुस्त फरमाया। सलमान साहब आप सर बताइएगा, आज DGISPR की जो प्रेस कॉन्फ्रेंस हुई उसमें उन्होंने कहा कंस्पिरेंसी के हवाले से जो रिजीम चेंज की बात हो रही थी उन्होंने उस पर वाज़े कर दिया कि वो जो प्रेस रिलीज थी नेशनल सिक्योरिटी कमेटी की उस पर ही वो ही असल हकीकत है। और दूसरा आज हमने देखा जो खान साहब ने जिक्र किया था कि एस्टेब्लिशमेंट उनके पास आई थी, उन्होंने कहा कि नहीं खान प्राइम मिनिस्टर ऑफिस ने एस्टेब्लिशमेंट से राब्ते की कोशिश की थी। तो क्या आप समझते हैं कि आज के बाद जो बयानिया खान साहब बना रहे थे वो अब ज़ाहिर मुकम्मल तौर पर फौज की जानिब से भी रद्द हो चुका है? मैंने सवाल सुन लिया। देखिए बात यह है कि अगर आपने DGISPR की आज की ब्रीफिंग ली हो उसमें अगर से उन्होंने कॉन्स्पायरेसी का जो लफ्ज है साजिश का उससे वाज़ेह तौर पर इनकार किया है, लेकिन उन्होंने ये इनकार नहीं किया कि जो डिप्लोमेटिक लैंग्वेज थी उस मरासले की वो भी उन्होंने कहा कि गलत थी और काफी सीरियस उसके अंदर थ्रेटनिंग थी, और साथ साथ ये भी कहा कि मुदाखलत हुई है। अब अगर आप थोड़ा सा ऑक्सफोर्ड की डिक्शनरी निकाल के देखें कि जो कॉन्स्पायरेसी का वर्ड होता है उसमें और जो इंटरवेंशन मुदाखलत होती है उसमें बड़ा जमीन आसमान का फर्क होता है, और मुदाखलत ज्यादा खतरनाक चीज होती है क्योंकि उसने अमली तौर पर कुछ एक्ट किया होता है।
لیکن اب مسئلہ یہ ہے کہ سارے معاملے کو انویسٹیگیشن ہونا چاہیے تھا، وہ تو انویسٹیگیٹ نہ عمران خان کی حکومت کر سکی، نہ سپریم کورٹ نے اس کے اوپر ان کا موقف سننے کی کوشش کی ہے، نہ نیشنل سیکورٹی کمیٹی کا بھی متعلقہ نامی آیا، اس سے آگے جو قومی اسمبلی کی سلامتی کمیٹی تھی اس نے اس کو بریفنگ میں شرکت کرنے سے انکار کر دیا. یہ معاملہ تو فردر انویسٹیگیٹ ہونا تھا، انفارچونیٹلی وہ آج کے دن تک تو ہو نہیں سکا ہے. اب اس کے اوپر سیاست ہو رہی ہے، عمران خان صاحب بھی سیاست کر رہے ہیں اور اپوزیشن بھی اس کے اوپر سیاست کر رہی ہے. اس کا تو واحد حل یہی ہے کہ آپ ایک انڈیپینڈنٹ کمیشن بنا کے اس کو آگے لے کے چلیں، لیکن لگتا یہ ہے کہ شاید ہم سلمان صاحب اس کی پھر کیا گارنٹی ہے کہ خان صاحب اس کو تسلیم کریں گے؟ وہ سپریم کورٹ کے حوالے سے ایک نیریٹو رکھتے ہیں، نیشنل سیکیورٹی کمیٹی نے آج واضح کر دیا. سپریم کورٹ کے فیصلے کے اوپر جب انہوں نے اسپیکر کی رولنگ جو ہے غلط قرار دے دی ہے تو حکومت نے تسلیم کر دیا. جو طریقے میں تمام میں فیصلہ آیا 12 بجے سے پہلے اس پہ عمل درآمد ہو گیا. دیکھیے سپریم کورٹ کا جو فیصلہ ہے وہ آپ کو پسند نہ بھی آئے تب بھی اس کے اوپر عمل تو ہونا ہی ہونا ہے. اگر سپریم کورٹ کو فیصلہ سناتی ہے کہ جو کانسپیریسی کا جو ورڈ ہے یا جو پر کہا جا رہا ہے یہ غلط ہے اور ایسی کوئی چیز ثابت نہیں ہوئی ہے تو عمران خان مانیں گے. آپ لازمی عدالتی کمیشن جب بنا کر انتخابات کی دھاندلی کے حوالے سے تب بھی عمران خان کو ماننا پڑا تھا. سپریم کورٹ تو نہیں سپریم کورٹ ہے، اس کا فیصلہ دوبارہ ہم اچھا یا برا آپ کو ماننا تو پڑے گا. جی رزاق صاحب اما ॿुधाए जो जेको सलमान साहब ज़िक्र करे पियो ज़ाहिर आहे पीटीआई जे मुख़्तलिफ़ अख़बारनि जी राय बि इन तरह जी साम्हूं अचे पई जुडिशियल कमीशन जे हवाले सां ऐं उन जो हाणे ज़िक्र थिए पियो. ज़ाहिर आहे सियासत पीटीआई खे इन ई नैरेटिव ते करणी आहे. अमा सम्झो पिया त इहो नैरेटिव वधीक हली सघंदो ऐं इन नैरेटिव खे कामयाबी मिले पई मुल्क अंदरि? नैरेटिव त ज़ाहिर आहे त पाकिस्तान में अमेरिका जे ख़िलाफ़ पख्तूनख्वा में घणी नाराज़गी आहे, छाकाणि त ड्रोन हमला ऐं इन क़िस्म जी जेका सूरतहाल थी, अफ़गान वार में बि जेका सूरतहाल थी, अमेरिका छॾे हलियो वियो. इमरान खान असल में उनखे कैश कराईंदो, पर बुनियादी तौर ते ॻाल्हि इहा आहे त हे जेका मुदाख़लत आहे बैरूनी साज़िश न आहे, मुदाख़लत आहे. मूंखे ॿुधायो, तव्हांखे यादि हूंदो त इमरान खान जे दौर में चाइना जी ही मुदाख़लत थी जंहिंजे सीपैक जे चेयरमैन खे पंहिंजो उहिदो छॾिणो पियो. उनखे छा तव्हां चवंदो? ॿी ॻाल्हि इहा त सऊदी अरब त तव्हांजी काबीना में जेको आहे सो पंहिंजी कोटा ते माण्हू रखाईंदो रहियो आहे, उनखे तव्हां छा चवंदो? ॻाल्हि इहा आहे त इमरान खान पंहिंजी काबीना में उनजा माण्हू हुया हिन जा, तो जॾहिं इमरान खान जी मर्ज़ी जो कमु नथो थिए त उहो साज़िश आहे, जेकॾहिं मर्ज़ी जो कमु आहे त ठीकु आहे जी. सुप्रीम कोर्ट जी ॻाल्हि आहे, जुडिशियल कमीशन जी. हाणे वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जॾहिं पहिरीं तकरीर कई मुंतख़ब थियण खां पोइ क़ौमी असेंबली में उन वाज़े ऐलान कयो त पार्लियामेंट जी जेका क़ौमी सलामती जी कमेटी आहे असां हुन में समूरनि स्टेक होल्डर्स खे घुराईंदासीं, इहो ख़त उते रखंदासीं. उते ज़ाहिर आहे पीटीआई न ईंदी, छाकाणि त हाणे उन रिज़ाइन ज़ाहिर उन जो जिक्र भी पीटीआई वाज़ेह तौर पे करे पई. जनरल साहब आप इस पर बताइएगा, जो इस वक्त मामला आ रहा है पीटीआई की जानिब से, हमने देखा अब मामला तकरीबन क्लियर हो चुका है, पर अब दूसरा एक बयानिया पीटीआई बनाने की कोशिश कर रही है कि इस पर जुडिशियल कमीशन बनाया जाए इस मामले के ऊपर. तो नून लीग के अंदर इस पर क्या कौन से ख्यालात का इजहार किया जा रहा है? हालांकि शहबाज शरीफ साहब ने वाज़ेह किया था, जो रज़ाक साहब ने भी अभी बताया कि उन्होंने पहले खिताब में ये कहा था कि वो दोबारा नेशनल सिक्योरिटी कमेटी की मीटिंग बुलाएंगे और उसमें पीटीआई को भी दावत थी और ज़ाहिर है पीटीआई इस्तीफे दे चुकी है तो वो जुडिशियल कमीशन की बात कर रहे हैं. तो ये बयानिया बुनियादी तौर पर खान साहब का क्या अब खत्म हो चुका है या फिर इस बयानी के साथ ही आपको लगता है कि खान साहब आगे बढ़ेंगे? शहबाज शरीफ साहब ने जो कहा आई एम श्योर उस पर अमल होगा और इनकी पार्लियामेंट के अंदर जो सर्विसेज चीफ की हैं और उस एम्बेसडर को भी बुला के वो बातचीत तो होगी. लेकिन आई थिंक मैं श्योर हूँ कि अगर ये जुडिशियल कमीशन भी बना देंगे ना तो आउटकम यही निकलनी है और उसके ऊपर खान साहब ने उसको भी मानना नहीं है. वो आपको ये पता है कि जो चीज़ उनको पसंद है वो करते हैं वो भी. तो इसलिए ये अभी इनके पास फेस सेविंग के लिए और कुछ भी नहीं है. एक बैनुल अक़वामी सतह की एक सुपर पावर को खामखा जो अपने आप इल्ज़ामात लगाएं जिसके अंदर कोई बुनियाद भी ना हो, वो हमें हमारे साथ कभी सिंसियर नहीं रहे. लेकिन अगर आप ये कहें कि वो पाकिस्तान के अंदर हमारे इलेक्टेड लोगों को साथ मिला के तो एक जहाँ फूक कराने वाले थे, एक कंस्पिरेसी हो रही थी मुझे गिराने की, और मैंने लिंक इसलिए नहीं हटाया गया कि मुल्क में बेरोजगारी थी, मुल्क के अंदर जो है वो महंगाई थी, मुल्क के अंदर हुक्मरानी पुअर थी, दहशतगर्दी के मसाइल हो रहे थे, पार्टी की थी,
معیشت بحال نہیں ہو رہی تھی, ٹیکس بڑھتے جا رہے تھے, مہنگا ٹریڈ کا ڈیفیسٹ تھا. یہ جو مین وجہ تھی وہ تو وہ تھی, لیکن ابھی ان تک تو چونکہ ان کے پاس ڈیفینس کے لیے کچھ بھی نہیں ہے, تو یہ ایک کاغذ کے ٹکڑے کے پیچھے چھپنے کی بات ہے جو کہ آج بالکل واضح ہو گیا ہے. اور یہ اگر جوڈیشل کمیشن بھی کہے ظاہر وہ تاثر پی ٹی آئی دینے کی کوشش کری. رزاق صاحب کوئکلی سر ॿुधाए جو जनरल साहब ॿुधायो छो त ख़ान साहब वटि ॿुधाइण जे लाइ कुझु न आहे. काल्ह तक़रीबन जेका पेशावर में 1 कलाक जी तक़रीर हुई उते किथे बि न ॿुधायो त 3 साल 8 महीना हुन कयो छा, जंहिंजे ख़िलाफ़ जेको पी टी आई जो बयान आहे त अमेरिका साज़िश करे पई, त इन जे करे जनरल साहब जे चयो त हू काग़ज़ जे टुकड़े पुठियां लिकण जी कोशिश कनि पिया. बिल्कुलु इमरान ख़ान त पाण ॻोठनि में हिकिड़ा गुआंधी क़िस्म जा माण्हू हूंदा आहिनि. हे पाकिस्तान जी सियासत जो उहो माण्हू आहे जंहिं तव्हांखे यादि हूंदो पहिरीं पंटी पंचर जी ॻाल्हि कई, उन खां पोइ गद्दार, चोर, डाकू, लुटेरा. बुनियादी तौर ते वोट वारी सियासत में तव्हां पंहिंजे माण्हुनि खे छा था ॾियो, उनजो जवाबु आहे न. तो हिनखे पहिरीं फॾो खपंदो ऐं हीउ चाहे इहो थो त हुनजी मर्ज़ी सां सभु शयूं थींदा. तव्हांखे अॼु बि इहो ॻाल्हि ॿुधायां त मौजूदा जेका नई हुकूमत आई आहे इहा ही असेंबली चाहे थी पंहिंजो टेन्योर पूरो करे, छाकाणि त मियां शहबाज शरीफ़ ही इमरान ख़ान जो जेको बोझ आहे या पाकिस्तान पीपुल्स पार्टी जेकॾहिं हिन हुकूमत जो हिसो थिए थी त इहो सॼो बोझ इन सूरत में 6-7 महीननि में कतई हुई न खणी वेंदा पब्लिक में, जेसिताईं माशी सूरताल बहितर नथी थिए. माशी सूरताल उन सूरत में बहितर थी सघे थी जॾहिं घटि में घटि हिननि वटि 1.5 साल कमु कनि ऐं ॾींहुं राति कमु कनि, त पोइ मुमकिन आहे त मुल्क जी सूरताल बहितर थिए. तो ही इमरान ख़ान वारो फॾो हलंदो रहंदो. पर अॼु जेको ISKR पारां जे अंदाज़ सां जवाबु ॾिनो वियो आहे, सो मुंहिंजो ख़्यालु इहो आहे त हाणे उनजा जेके बाक़ी जेके हेठि आहिनि उहे पोइ हिते हटी वेंदा त ज़ाहिर आहे न जलसा वॾा थींदा ऐं न पोइ जेको आहे सो अहिड़ी सूरताल थींदी. सो इहो ईअं ई आहे त न नव मण तेल ईंदो न राधा. वॾी महिरबानी अवां जी. रज़ाक खत्री साहब, जनरल कयूम साहब, सलमान आबिद साहब प्रोग्राम में वक्त देने के लिए. जेका सूरत हाल है वो वाज़े आहे, फौज पारां बि इहो वाज़े कयो वियो आहे त अमेरिका पारां हुकूमत चेंज करण जे हवाले सां का बि अहिड़ी साज़िश न हुई ऐं उन जी वाज़े तौर ते अॼु तरदीद कई वई. हिकु ॿियो अहम मामिलो जेको PTI जे लाइ इन खां बि वधीक ख़तरनाक थी सघे थो, फॉरेन फंडिंग केस जे हवाले सां, जे बाबति अॼु इस्लामाबाद हाई कोर्ट तहरीर फ़ैसिलो जारी कयो वियो आहे. पाण उन हवाले सां ॻाल्हाईंदासीं. अकबर एस बाबर साहब असां सां गॾु मौजूदु हूंदा जेके दरख़्वास्त गुज़ाराइनि इन मामले में. हिते वक़्तु आहे हिकु नंढे ब्रेक जो. असां सां